मारी न मरजी तारी। ओ मकाच केरो कपूर केरी ए जगमग। आणि रे गण मारे भजन यारी। वा रे भाई वा। ओ मावड लासो। ओ निंबोडा सो। निंबोडा सो। जन्म देताणी दुनिया बताई। ए भरोसेरी। आहो, जे भजनेर उपरेन अर्जुन रतन राठोड जाधव, सवारी रेवाळ बाबळगाम, उंदूर समिती 21 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बनाय, मया सागरेती शिवालाल पारतराय। मेरे भाइयो, वाह। ई चराचरेर माई वास करेवाळे चैतन्य शक्ती, चार खानी निर्माण करेवाळे तू आदिशक्ती छी। हव। केताणीन तोन हम पेले प्रथम वंदन कराचा माता। का? कारण कतीन कती तरी हमार बिन दुंबळो संसार छ। छ, छ। आणि ओर माईती तू भार काढीस। वा। अतरा विश्वास करताणी तारे भजनेर रूपेती तोन वंदन किदे। हवे। केताणीन हमनेन काहीतरी सहाय्य कर। सहाय्य कर। करन दी शब्देर माई वो गणनायकेन वंदन करा। वा। आणि अंगेर विषयन चालू करा। अंगेर विषयन चालू करा। आज जयोगी गणपती राया, निरसोनिया सकळ माया। बोल। भज द्यावे मूळच्या ठाया, कृपा करोनी। देवाधिदेव तूचि गणेशु, सकलाती मती प्रकाशु। अरे भाई वा। मनी निवर्ती दासु, अवधारी जोजी अवधारी। रुढिया जो रे गणिया गणपती, पिळो पितांबर मेलो जोजी। रुढिया जो रे गणिया गणपती, पिळो पितांबर पेरा मेलो जोजी जोजी। ए, रुढिया जो गणिया गणपती, पिळो पितांबर पेरा मेलो जोजी। रुढिया जो रे गणिया गणपती, पिळो पितांबर पेरा मेलो धोती रे। आहो, रुढिया जो रे गणेश गणपती। वा, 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 वा। पिळो पितांबर पेर मेलो धोती। हवे। ए भगवान परमात्मा, तू विघ्नहरक छी। तू ई कार्यार पूर्णत्वेन ले जायवाळो तू परमेश्वर छी। छी, छी। केताणीन तोन पेले वंदन करा, पेलो वंदन करा। रुढिया जो रे गणेश गणपती। पिळो पितांबर पेरा मेलो धोती रे। रुढिया जो रे गणेश गणपती, पिळो पितांबर पेरा मेलो धोती रे। रे उंदरेरी दोन रे भारी। वा, वा, वा। मोदकेरी आवड तोन भारी। मन देजो, देजो रे तुई शुभ। पिळो पितांबर पेरा मेलो धोती रे। रुढिया जो रे गणेश गणपती। पिळो पितांबर पेरा मेलो धोती रे। दोन आसन छ रे उंदरेरी। वा, वा। वजी आवडच देख मोदकेरी। अन देजो, देजो रे मन शुभ। पिळो पितांबर पेरा मेलो धोती रे। रुढिया जो रे गणेश गणपती। पिळो पितांबर पेरा मेलो धोती रे। ए सतबुद्धीरो तू छी मालक। ए भिया। तारे कन विधी यारो लेख। तारे माथे माई शोभा छ र झुर। रुडिया जोगने। हे शिव पार्वती रो तू बाळ। वा वा। नाम गाऊं तारो विघ्नेन टाळ। मारी गाडी ले जो रे झोके झोके। रुडिया जो। जेर उपरेन हमार सौभाग्यवती धोंडाबाई रावसाहेब राठोड, रेवाळ रहिवासी काळा, आणि वो भेने सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बणाय माया सागरेती शिवालाल पारतराय सजन हो। ये जीवनेर माई काई छ आपणेन? हा। ये जीवनेर माई आपणेन आये छा। वा, वा, वा। वसो जायवाळ छा। हाव रे बा। पण ये जाये सारू काई काई भगवान ठिकाणा असो रखाड मेलो छ। हवे। तू कुणशी वाटेन आयेवाळो छी? आणि कुणशी वाटेन जायवाळो छी? जावळो छी। हा। आणि लेन काई आयो छी? वा, आणि काई लेन जावळो छी? केरी करोडेर प्रॉपर्टी आपणे सोबत कोनी आयेवाळ। कोनी आयेवाळ बा। महाराज, हवे। घणे मोठे मोठे विद्वान चले गे। चले गे रे। ऋषी चले गे, मुनी चले गे, दादा चले गे, पडदादा चले गे। हवे। पण आजेस्तानी कोईच काई कोनी लेगे। कोनी लेगे। आणि लेगे जको आज बी जीते छ, आज बी जीते। पछ आपणेन मरेर छ की जीतो रेर छ? कुणसो कार्य करेर साब? कुणसो कार्य करेर छ? हवनी। येर उपरेन आपुलिया जीवे शिवेशी पहावे। वा, वा, वा। आत्मा सुख घ्यावे वेळोवेळा। वा। फक्त आपणे आपणे जीवनेर आपण शिल्पकार छा। साधू संत आलडान केरे छ, आलडानच केरे छ। करंताणी तोन हाक मारा, केन तोन हाक मारा। सेवा भायार वंदन करूचु वानोवान रे। वा वा। ए मोती वाळो रे। वंदन करूचु वानोवान। मोती वाळो रे। वंदन करूचु वानोवान। ए हारो हरी रे। वंदन करूचु वानोवान। वंदन करूचु वानोवान। ए बेलो नमु रे याडी बापेन। वा वा। ए छोरा, हा। वो तो जन्म दिने आपणेन। बोला। ए करू ध्यान रे। वंदन करूचु वानोवान। वंदन करूचु वानोवान। ए पेलो नमु रे याडी बापेन। आहा, वो तो जन्म दिने आपणेन। बोला। ए कर ध्यान रे। वंदन करूचु वानोवान। वंदन करूचु वानोवान। आपुलिया हिता जो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। वा, वा, वा। फक्त भगवानेर चिंतन एक छ। तुका म्हणे माय बापे, अवघिया देवाचिया स्वरूपे। भगवान याडी बापेर दर्जा असो मोठो दे मेलो छ। हव। कारण वो आपणेन जन्मेनच न लाय हो। हा। तो आपण ये जगे पावते का? कोनी आयेवाळ रा। ये स्टेजे बेसेवाळ रे का? कोनी बेसेवाळ रा। कोनी बेसेवाळ हेते काई को? कोनी। हा? कोनी बेसेवाळ रा महाराज। केन याडी बापेन मोठो दर्जा दिने संत। अरे बाप। मार्ग दाहुनी गेले दयानिधी संत ते। वा। वो दयाळू संत छ, वो सेर मार खादे, कूट खादे। काई किदे। पण वो जीते रे गे रे। हो रे बाप। अन हम जीते रेन बी मरे मराय। हा। जीते रेन? मरे मराय। पण हम उरिया कना, उरिया। एक। जेर उपरेन अंकुश राठोड, काई? अंकुश गणेश चव्हाण। ई कायच बापू? लिमगाव। 21 रुपया। हा, पूजा अंकुश चव्हाण, उंदूर सामुती 20 रुपया आणि भिकाजी शंकर आडे आणि हमार मामाश्री मोटो बेटा, उंदूर सामुती 50 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बणाय माया सागरेती शिवालाल पाडतराय। सजन हो, केताणी नी जीवनेर माई आपणेन। हा। काई छेनी रे जीवनेर माई, आपण कोई लेगे कोनती, आपण काई ले जावाळ छे। हा, हा। केताणी थोडा दनेर, दी दनेर जीवनेर माई। वा, वा, वा। आपणेन कती कती तरी उरेवास प्रयत्न करा। हा। कती कती तरी उरे सारू प्रयत्न करा। करा ना सेवा भायान वंदन, सेवा भायान। वंदन। पेलू नमो मारे याडी बापेन। ओ जन्म दिने आपणेन करू ध्यान रा। वंदन करू। गोपी वाळो रा। वंदन करू। दुसरा नमो मारे सतगुरुन। हा, हा, उतो ज्ञान दिनो आपणेन। गाढव दाळो ना। हे दुसरा नमो गुरुदेव तोने। उतो वाट बतायो देखेन। ए लगा ध्यान रे। ए हे तिसरा नमो बेटी मंडळीन। म तो मेलू सेरे चरण मा। ओ बोलू भजन। वायर मार हाते मारी। धन्यवाद। हा। भाई हो, केताणी भगवानेन वंदन करेर छ। हा भाई। साधू संतेन आणि ज्ञानेश्वर महाराज क्यो। काई? काई? प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती। वा। मी दुबळा। म दुबळो छू कला को तमार। हावरे। अन जो बी तमार अंतःकरणेर वाणी उगम हेरीच। हेरीच। आणि विचार उगम कन कती होच? मने कंती। हा। मने कंती एक विचार झाड तयार होच। वा, वा, वा। सारी क्रिया निर्माण होच को ये मने कंती। हवन। केताणी न? हा। की ज्ञानेश्वर महाराज केलागो, प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबळा अर्थी तसे मती स्वीकारले की फक्त तम जे वाणीती बोलरेचा। हा। आणि सांभळेवाळ एक समुद्र सरीक लोक रच। छ, छ, छ। आणि आपण बोलेवाळ कधी कधी लबाड छा। हा, काळ्या रुंगळीचा आपण। आणि हमार पेक्षा तमने श्रेष्ठ पद दिनेस, तम गंगा सरीक जोगच। हाव। खरोच छो का? हाव। छो? हा। कोनी रे? कसेन फरचा देशेर माई? हा? रचन बेटे रे। रचन बेटेच। हाव। हा? केताणी तमने दर्जा मोठो दिनेच। वा, वा, वा। ए सोरी भगवानेर देण छ। हावे। आणि स्टेजेर उपर अधिकार येथे पाहिजे जातीचे आणि येड्या गाबाळाचे काम नव्हे। आहा। आता लोक जे ज्ञानी छ, ज्ञानी छ, ई दकान केरच हमार मामा श्रीर। हवे। वारकरी संप्रदायरी एक नंबर वनेरो किडा छू। वा, वा, वा। वारकरी संप्रदायरो एक नंबर एकेरो झाड छू, कलम लगागो। हव। केन आचे आचे कार्य होच हो। अन कार्य हेन बी महात्मा, गायक मंडळ, गायवाळ, ई पुण्यरेशी वो लोक आता आयेनी। आयेनी। विठ्ठल महाराज श्री विद्वान लोक, हव। लक्ष्मण महाराज श्री विद्वान। गणपत महाराज श्री विद्वान आहे। आजी नवीन विवाह मंडळेर माई हमार श्याम महाराज श्री। हव। काई भेटीस तुमुची अमुची हीच भेटी। वा। ये दकानेर माई आयवाळ भाग्यवान, हमारो कवडा भाग्य ई दकान आस मळणो। वा, वा, वा। कारण हमार मिलन करेवाळो एकच, एकच व्यक्ती ग्यो। हा, बर। ओर सारू हमार मिलन वेगो, मिलन। वेगो। केदन? वाची जायनी, केदनी? तू बी आंधळो छी काई? येल बोल। कर, कर। अक्षर दिखाय नी रो। आंगुस तू परन आतो जोन केतो जो। पिकलिया शेंदे कडूपण गेले। वा, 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 वा। अन तैशी आम्हा केले पांडुरंगे। पांडुरंगा। मिठो दाखेन ग्यो वारकरी संप्रदायेर माई। हाव। 1 तारखेन मामारो निधन हियो। हा। आणि आज श्रावणेर 1 तारखेर माई ओर विसर्जन हेरोच। वा। ज्ञानेरो भांडार, अन्नदानेरो भांडार। हव। हा? कवडा मिठोपणो छ काई, तुका म्हणे एक मरणाची सरे। वा। आणि उत्तमची उरे कीर्ती मागे। हव। फक्त रकाडे सारू आपण जीवन बितावा। जीवन बितावा। आणि रुपरेन मामार ज्याच्यासाठी आपण आयेचा, ओ मामार कवी रुपेर माई थोडशेक म सादर करन मारे कार्यक्रमेन माघार लुचू। भक्कम लोक मा मेलेच। हा। कार्यक्रम सुरू करा, कार्यक्रम सुरू। करे। मामा मारो कुळेच मजलवी। ए वागेरा जुळेरिया। ए काई खादो ए काई पिदो। अरे भाई, मोर बाबू दरवाडे। अरे मामा मारो कुळेच मजलवी। ए वागेरे ए काई खादो, काई पिदो, ए मोर खाबो। मनक्या माई जते ताणी सुगंध रच नी। हवनी। वते ताणी शरीर शोभा छ। छ, छ। जते ताणी सुगंध छ, जते ताणी वास छ। छ। जना ये माईरो सुगंध बळ जाये नी। वा। सुको लकडा छ रे, येर काई किंमत वेनी। वेनी, वेनी। पण सास वताणी येर किंमत। हीरा तेरी गठड़ी पल पल में मत खोल। वा, वा, वा। जब आएगा मोल करने वाला, वो करेगा उसका मोल। वा। मनक्या किमते मोग जायेर शक्ती ये संतेगण छ। छ, छ। करण मार मामा आज चलेगो, पण आज उरगो छु। वा। काई शक्ती छ? काई छ? कवडी ओर भक्ती छ? वा रे वा वा वा। कसे महात्मा आहे जोर नामे मा। हा। मामा मारो कुळेच मजलवी। काई खादो, काई पिदो, मारो भिया रे। आहो। असो जीवन छ। मंजले ती मंजल हमार मामार मोबाईल बंद पडगी। कुणसे मजलवी आपणेन दिसाई नी। जते ताणी आपण भळन छा वते ताणीच छा। हवे। आणि येती बाजू जर वेगे तो आपण कोई केरो छेनी। इथे नाही रे कोणी कोणाचे। वा। कोई केरो हेनी रे। केन संत छाती फोडन मातो कुट्टन केरेच बाबा। केरेच। तम सावधान वे जाओ। वे जाओ। हाई जन्मच पुनरुपी मळेवाळो छे। छेनी, छेनी। अन चलेगे जो लोक होटो आयेवाळ छे। आहा। आये बडे पुण्येती। वा। तुकाराम महाराज क्यो, तुका म्हणे गर्भवासी। वा। अन सुखी घालावे हमासी। वो स्वतः आपणे सारू दुःख भोगेच। भोगे। केन वंदूर राजेर माई आपण सुखेर लार पुटेलार छा, सुखेर पुटेलार। जे रूपने हमार गुनाबाई आणि ताऊबाई दोई भेनेवडीती रयवाळ रहिवासी राळगा आणि मामा श्री आत्मान तिरिकाल शांती म्हणू केन 101 रुपया सप्रेम भेट द। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पारतराय आणि कवी रूपेती म थोडशेक सादर करू छु, कारण काय विनोद छ की कंटीराम रामा राठोड, रेवाळ रहिवासी कुसनूर, वंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पारतराय। सज्जनो, केतानी मनक्या जीवनेर मायाचा उरे सारू आपणेन काई करीच आहे? वा। मामा मारो कुळेच मजलवी। वागे रे। ओ काई खादो, काई पिदो, मारो मामा रे। मोर खाबो दरवाडे। दिनांक 1 बाबू या तारखीन। चाले तू बोलो तू या मामान देन। बोला। ध्यान करा रे। ओ काई खादो, काई पिदो, मारो मामा रे। मार मामारी कार्या। हव। घरेर माई बाप छ तो सारी घरेर शान छ भेन काई। हावनी। कसई रे दो, धिपाड रे दो, बाप एक पर्वते सरीक छाती रच ओर। रच। याडीर तो सदा नॉर्मल रच। हा, हा। याडीर आंकीम सदा आसो रचच। हा। पण बाप आवडा सहन करच, आवडा सहन करच, आवडा सहन करच। तू केनी केईनी। आहा। केनी बदनाम करेनी। करेनी। आवडा आघात ऊ सारी शरीरेम गोगतो रच। वा। कारण का? का? की ये घरेर खुट्टा मजबूत रकाडे सारू ओर माई एक शक्ती छ। वा, वा, वा। ये घरेर भार न जायची आहे। हावनी। भारेर घर न आयची आहे। आचार विचार सारी संपन्न विये तो एक बाप। वा। बाप आकाश। आवडा आकाशे सरीको वरो धैर्य छ। छ। ओर माई सहन करेर शक्ती छ। हव रे। केनी खुटा जागे पर रकाडेच। हव बा। आज हमार मामा डगरगो। चलो गो। ये तांडेन ओर सोतार तो काई पण ये तांडे मन नानक्याना मामा भांजेर जोडी येती आता। बळदे बी लगाडच नी मामा भांजेर महाराज। जोडी मामा भांजेर। अन लायो बी भांजेन आत। वा। मामा भांज जात खुटा रोपे। काई जाग पकडेच। आजी जंगलेमच पडे रेच लोक। हावनी। बाहेर निकळे कोनती। कोनती निकळे। सुंदर जागेर ऊपर दिवो लगा दिनो। लगायो। आणि आखरी टेपे प हमार मामार, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचुनिया। वा। आज मामा चले गो। चलो। आणि ये तांडे माईरो एक मोटो झाड वडगो, झाड। वडगो। जेर उपरेन हमार सौभाग्यवती बाईनाबाई सीताराम चव्हाण, रेवाळ रहिवासी रुई, वो भेने सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पारतराय। सद्गुरुनाथ महाराज की। मामा मारो कुणसे मजा लागी। वागे काई खादो। चाले। काई पिलो। मारो मामा रे। मूर्ख। रे बापू मारे मामान। एक तारखीन आयो वोन मरण। वा, वा। छोडेनी रे। चाल भाई, वागे रे। काई खादो, काई पीदो। अरे मामा रे। अरे भाई, मूर्ख। ए नानक्या नादान बाल बचा मार हाक। ए न लगी धर्म पत्नी आजू देख। केन बोलू रे। बापू मार कुळदेवन। वागे राजा। हा। चाल भाई। मारो मामा रे। मूर्ख। झाड छ, झाडे पक्षीर शोभा छ, तो झाडेर शोभा छ। हव। लेंडीचे लेंड वळ गंगेशी जाता गंगा जळ। हा। जे गंगार पाणी सरको जेरो मन छ। छ। ओर कार्यक्रमे माई दम छ। वा, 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 वा। गंगा सरको जेरो धैर्य छ। छ। आणि ओरो सारी कार्य सुद्धा शुद्ध होच। वा। केन संत केरेच मेरे भाइयो। हा, ठीक छ, काई हरकत छेनी। वरच बच, हा। जेर सारू भगवानेन प्रार्थना करा आणि कार्यक्रमेन माघार लेला। टीटीर संदेश आवगो। तो जेर सारू टाइमेर बंधन आणि आत्मा आत्मा आमेलेच एक एक पाळी शेन आछे तरीकाती आपणेन समजायवाळ छ, केवाळ छ। हमार मामार बडो भाग्य आणि वंदु ओर भाग्यती हमारो मोटो भाग्य। तो आपण भळगे आतरी सेवा छ। आणि मारे कार्य पेली तो हा। विनंती सेवालालेरी बोलू। सेवालालेरी बोला। हाक पाडी छ यायेन तोन वेळा। बोला। री बोला। हा। बडी जायेन वेळा वेगी पोरावाळेरी बोला, पोरावाळेरी बोला। धन्यवाद मेरे भाइयों। येडी वाकुडी केली कटकट।